अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध व्लॉग्स यूट्यूब चैनल। मां आहियां तव्हांजो पंहिंजो मेज़बान ॼातल सुञातल अता हुसैन। अॼु दोस्तनि सां रो रियाण कचहरियूं कबियूं, सिंध कचहरी, शाइरो मुशाइरो, सुगड़नि जूं कचहरियूं, कुझु ॿुधबियूं कुझु ॿुधाए बियूं। उमेद त तव्हां दोस्तनि खे हीअ कचहरी ज़रूरु पसंदि ईंदी। मशहूरु सुगड़ आहे सुगड़ मोहम्मद साला हमदानी साहब, जंहिंजा लिखियल कुछ लफ़्ज़ आहिनि जेके चांहि खे मयार ॾियनि था। अॼुकल्ह जो वक़्तु ॾिसी जिते लसियूं खीर मखण मिलंदा हुया ॿारड़नि में, अॼुकल्ह उहे कोन था मिलनि। जिते वञो उते चांहि ई चांहि आहे। उमेद त तव्हां दोस्तनि फिरी प्यारनि खे ज़रूरु पसंदि ईंदा। शाइर लिखे थो, जेको खीर ऐं धोरो ॿारहाड़ी में मिलंदो हो उहो हिन वक़्तु बाज़ारनि ऐं शहरनि में पियो मिले। चांहि खे मयार ॾेई शाइर चए थो, मारे तो मिसकिननि खे चाह कयो चट, जे नथा पियनि तोखे त विझो छॾी वट। विझो सूर मथे में तूं ॾींहुं थी अहिड़ी सट, तो कई खान खारे छॾिया झोरी विझी झट। के कर्ज़ में कारा थी विया पइजी विया पट, हज़ारे फाथल आहिनि तुंहिंजी ॼार में ॼाणी वाणी जट। तोखां अॻु हिन मुल्क में लहंदा हुआ मखण जा मट, लसी जा लोक में हूंदा हुआ गुघट। कॾहिं कोन ॿुधोसीं को खीर विकाणो हट, अॼु मिर्चनि सां मानी खाए वेठो भाॻियो उते भट। कोई आमदानी चवे उफट तो मारे छॾियो मिसकिननि खे। चाहे जवाब थी ॾे शाइर खे, मूं मारियो नाहे मिसकिननि खे, हिननि जा अफ़ाल अथी अहिड़ा, कम खां ॿरो सॼो ॾींहुं रुगो कंदा पिया झेड़ा। ॾिसी किटली चांहि जी उते थींदा भेड़ा, जे न मिलंदनि का लप त ॻाड़ींदा ॻोढ़ा। घर काठियूं कोन आणींदा मायूं पटे छॾनि लोड़ा, 10 बजे उथींदा निंड मां जोटीन जोड़ा। साला सफ़ा हिननि करे छॾिया आहिनि छेड़ा, इन में कहिड़ो ॾोह मुंहिंजो तूं हणी पियो हथोड़ा। आउं प्रियत जो प्यालो प्यारे सभु ॿाहिरि कंदी आहियां भेड़ा, मूं मोहबत भरी मारवी ते अचो थियनि मेड़ा। पोइ कई घोट छॾे घोड़ा मुंहिंजी चाहत में चरिया थिया। सुगड़ चएसि थो, तुंहिंजी चाहत में चरिया थी कई घोटनि छॾिया घर, तो नशो ॾेई नींहं जो सुञा कया सर। विहारे छॾी वीचारनि खे सफ़ा झले घर, तो आए बीमारियूं पैदा थियूं गैस ऐं शुगर। तो कया अची खीर लसी मखण धोरे खे चढ़ी विया दर। ना मर्द मर्द थी विया जेके माल चारींदा हुआ मेहर, 20 साल जी जुमार में पियो सभु को करे कलर। पोइ साल सरासर तो सुन कई संसार में। वरी चाहे चवेसि थी, मूं सुन न कई आहे संसार में, मूं ते आमदानी करे एतबार। मूं आहे मोहबतूं पैदा थियूं थिया कुर्ब करार, हिकु जेड़ा हथ हथ में ॾेई वरी होटल ते वेहंदा होशियार। चवंदा टेबल वारे खे तूं चाहियूं खणी अच चार, आउं 5 रुपयनि में थी जान छॾायां हिकदमि हेकार। आउं तकड़नि खे थी तरसायां रखी मोहबत जी मयार। पोइ पियो ढुक मुंहिंजो थियो सभु को सवार, मूं ते ॾे न मयार आउं राणी आहियां राज जी। सुगड़ चवे थो, तूं राणी नाहे राज जी, तूं निसरो आहीं नासूर। विझो वर बदन में करियो छॾी चूर, नशे तुंहिंजे में माण्हू थी विया आहिनि मजबूर। जेसी नथा पियनि तोखे त चारई पहर चूर, उबासिन जो कड़को आहे ऐं मथो सॼो सूर। जे निभागी क़िस्मत सां खुटी वञी ऐं दुकान बि हुजे दूर, त सॼे ॾींहं जो कमु फिटो पर तोखे वठंदा ज़रूर। पोइ ॾेई वीचारनि खे वालूर साला सफ़ा साड़े छॾी। चाहे जवाब थी ॾेसि, मूं सुन न कई आहे संसार में, मूं ते आमदानी करे एतबार। मूं आहे मोहबतूं पैदा थियूं थिया कुर्ब करार, मूं वीचारनि खे वालूर न ॾिना आहिनि, मुंहिंजा हिननि ते आमदानी अथई एहसान। जे घर क़िस्मत सां अची वेंदो को महिमान, त घणो करे आऊं कुकड़ कुहाईंदसि कान। प्यारे ढुक चांहि जो छॾाए वेंदसि जान, ॻाईंदो वेंदो ॻोठ ताईं यार मुंहिंजा इहो शान। वञी कंदो घर ॻाल्हियूं मूंखे ॾाढा ॾिनऊं मान, पुछण शर्त यार चांहि अची वई पोइ खारायूं पान। ऐं ॾाढो तकड़ो हुयुसि पोइ मस छॾाई आहे जान, सभु को पियो चवे यार क़िस्मत सां आयो आहीं तूं तरसी पओ जवान। कम सभिनी जा ख़ुदा कंदो हू साहिब रब सुभान, राति ॼोगी तरसी पओ तूं मिठा थी महिरबान। नंढे वॾे जो मूं वटि ॾाढो आहे मान, सड़ी 25 साल चवे ॾींदी आहियां देगड़ी में जान। उबारा बड़का खाई बरोच चवे ऐं सड़ी कंदी आहियां शान। पोइ मूं ते अथई मोहबत जा मकान, 8 पहर आमदानी चवे। दोस्तो ही सुगड़ मशहूरु सुगड़ आहिनि सिंध जा मोहम्मद साला हमदानी साहब, जंहिंजा कयल लफ़्ज़ तव्हां दोस्तनि जी नज़र कयासीं।
उमेद त तव्हां दोस्तनि खे ॿिनी प्यारनि खे ज़रूरु पसंदि आया हूंदा। पसंदि अचनि त दोस्तो अहिड़ियूं मन भरियूं प्यार मोहबत जूं कचहरियूं सिंध कचहरियूं ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल सिंध व्लॉग्स खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, वीडियो खे लाइक कंदा ऐं दोस्तनि सां शेयर कंदा। हाणे असां सां गॾु असांजा प्यारा ॿिनी दोस्त नजीब अली गॾु आहिनि। नजीब अली चतई खां कुझु अल्फाज़ ॿुधूं था पिया, कचहरी में असांखे छा थो ॿुधाए। उदासन में इज़ाफ़ो ऐं ख़ुशी में ॻाल्हि। वाह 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 वाह। उदासन में इज़ाफ़ो ऐं ख़ुशी में ॻाल्हि पई कयो, जॾहिं खां ज़हन असांजो तव्हां जो ख़्यालु पई कयो। वाह वाह। न सुख चैन न आराम आहे अताओ ज़िंदगी जा, अची को जीवन में अहिड़ो आहे। वाह वाह वाह।